Assalamu alaikum दोस्तों. Learn with Sir Imtiaz, where learning meets inspiration. Sir Imtiaz Academy awaits. तव्हां असांखे फेसबुक जे पेज ते बि फॉलो करे सघो था. इन ई नाले सां पेज आहे. इन खां अलावा व्हाट्सएप जे नंबर ते बि तव्हां असां सां राब्तो करे सघो था. अॼु असीं पढ़ंदासीं मादो ऐं उन जा क़िस्म. हीउ लेक्चर नंबर 6 आहे जेको असां डिस्कस कंदासीं. इन खां अलावा तव्हां असां खां ऑनलाइन क्लासिस ज़ूम ऐप जे ज़रिए बि हासिल करे सघो था. हाणे मादो ऐं उन जा क़िस्म. मादो ऐं उन जा 3 क़िस्म आहिनि. नंबर 1 ते आहे मैटर, सेकंड वन इज़ नॉन मैटर ऐं थर्ड वन इज़ एंटी मैटर. अॼु असीं टई पढ़ंदासीं. हाणे जीअं नंबर 1 ते आहे मैटर. त मैटर छा आहे? पूरी काइनात में कहिड़ी बि शइ जेका जॻह बि वलारे ऐं वज़न में रखे असां उनखे मादो सॾींदा. मिसाल जे तौरु जीअं बुक आहे, बुक मादो आहे छो त हीअ जॻह बि वलारे ऐं वज़न बि रखे थो, तंहिंजे करे असां हिनखे मादो सॾींदा. सेकंड वन इज़ नॉन मैटर. नॉन मैटर खे असां डिफाइन कंदा आहियूं त हिकु एनर्जी या को बि एनर्जी हिकिड़ो क़िस्म या का बि एब्स्ट्रैक्ट थिंग हुजे, शइ हुजे, असां हुनखे नॉन मैटर सॾींदा. मिसाल जी ॻाल्हि सनलाइट आहे, सिजी रोशनी आहे, ग्रेविटी आहे, इहे नॉन मैटर छो त इहे न जॻह वलारींदा आहिनि न वज़न रखंदा आहिनि, जंहिंजे करे असां हिनखे नॉन मैटर सॾींदा आहियूं. हाणे इन खां बाद आहे असां वटि एंटी मैटर. थर्ड वन आहे एंटी मैटर. इनखे डिफाइन कंदा आहियूं त द टाइप ऑफ मैटर विच इज़ कंपोज्ड ऑफ एंटी पार्टिकल्स. मादे जो हिकु अहिड़ो क़िस्म जेको एंटी पार्टिकल्स जो ठहियलु हुजे, जीअं एंटी प्रोटॉन आहे, एंटी न्यूट्रॉन आहे, इनखे असां एंटी मैटर सॾींदा आहियूं. एग्ज़ाम्पल तौरु एंटी लिथियम जीअं अहिड़ा सभु सब्सटेंस खोड़ आहिनि. थैंक यू फॉर वॉचिंग.